लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। भतरा खतरा कइले बा। भतरा खतरा कइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। देह के एनर्जी गिरइले बा। देह के एनर्जी गिरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। सिंगिंग बाय धर्मेंद्र सक्सेना। म्यूजिक डायरेक्टर रहे हरदम देह पर झुकल करे बड़ी दासा हो। गले देहिया ऐसे जैसे गलेला बतासा हो। बतासा हो का कही रे सखी। रहे हरदम देह पर झुकल करे बड़ी दासा हो। गले देहिया ऐसे जैसे गलेला बतासा हो। बतासा हो अगुआई फर्जी करइले बा। अगुआई फर्जी करइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। भतरा खतरा कइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। म्यूजिक डायरेक्टर राम सुदिन के करानमा केतना कही धर्मेंद्र हो। घुसल रहे हरदम सरफी घरवा के अंदर हो। अंदर हो अंदर हो राम सुदिन के करानमा केतना कही धर्मेंद्र हो। घुसल रहे हरदम सरफी घरवा के अंदर हो। अंदर हो अपने ही मर्जी चलइले बा। अपने ही मर्जी चलइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। भतरा खतरा कइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। लहंगा में सरदी धरइले बा। धर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो